ज़िले सखर जे अंदर रोड़ी जे इलाके जो मशहूर वाक़ियो आहे। उलमा किराम बयान कंदा हन पर मां भी पंहिंजे तकरीर में अर्ज़ कयां इन कंदर जे इलाके में हिकिड़ो नौजवान मरी वियो। औलाद जे अंदर हिकिड़ो पुटु आहे। उन्हीं पुट के मां कुरान जे तालीम जे लाइ मदरसे में छॾे थी। सुबुह जो वञे शाम जो मोटी जे कुरान जो सबक वठे तो शाम जो मोटी जे घर छोकिरे जो चाचो माई साहबा जो ॾेर दिलि जे अंदरि बेईमानी थी त जेकर मां पंहिंजे भाइटे खे ख़तमु करे हिन जी मिल्कियत ते कब्ज़ो कयां छो त केतिरा अंदर जा पलीत जेके यतीम जो माल ताड़ींदा आहिनि। रब जो कुरान फ़ैसिलो कंदो आहे जेको यतीम जो माल खाईंदो आहे इहो पेट में माल न विझंदो आहे बल्कि जहन्नम जे बाहि सां पंहिंजो पेट भरींदो आहे। पर हो ज़ालिम लालच में अचे थो। छोकिरो जीअं मदरसे खां सबक कुरान जो वठी मोटे तो रस्ते ते सिरन पचाइण वारा सिरन पचाइनि था भट्ठे पचाइण वारा भट्ठो था ॿारनि खूरो आहे पाख भरंदी पई आहे। अॼु खां काफ़ी ज़मानो गजो वाक़ियो आहे। उनखे 1000 रुपयो लालच में ॾींदो आहे उहो 1000 जे लखनि जे बराबरि आहे। चवनि तो जीअं छोकिरो मदरसे खां कुरान जो सबक वठी मोटे खणी इनखे पाख जे अंदरि भट्ठे में उछलायो उहे ज़ालिम बि लालच में अचनि था। जीअं जो छोकिरो मोटियो आहे खणंदे उनखे बाह में उन भट्ठे में खूरे में उछलाइनि था। अल्लाह ॼाणींदो आहे शाम थी अम्मा ॾिठो त मुंहिंजो बच्चो मदरसे खां न आयो आहे त मदरसे वई उतां मालूम थियो त वक़्त ते मोकल वठी तो ॾे आयो आहे। अम्मा जो पंहिंजे बच्चे खे नथी ॾिसे त परेशान थी रस्ते में हुन खां पुछा करे सिर पचाइण वारनि में हिकिड़ो रहमदिल हो शरीफ़ इंसान हो जंहिं अम्मा सां हाल कयो त तुंहिंजे ॾेर छोकिरे जे चाचे असांजे ज़ालमनि खे 1000 रुपयो ॾिनो मां अखियुनि सां ॾिठुमि तुंहिंजे बच्चे खे पाख में उछलायो त उहो त सड़ी खाक कोयलो बणिजी चुको आहे। अम्मा पंहिंजे बच्चे जो सण ॿुधो वारो नी आहे फरियाद कई अथई। हाणे सिर पचाइण वारा बि गिरफ़्तार थी आया छोकिरे जो चाचो माई साहबा जो ॾेर बि गिरफ़्तार थी आयो। ओ जिन सूबेदार जे आॾो इक़रार कयो त असां पाख में उछलायो आहे उहो त सड़ी खाक कोयलो बणिजी चुको आहे। अम्मा रोई करे पंहिंजे सूबेदार खे चवंदी आहे सूबेदार इन ज़ालिमनि खे चओ त मूंखे पंहिंजे बच्चे जो सल कोयलो बि कढी ॾियनि मां पंहिंजे बच्चे खे ॾिसां त सयूं। उतां जा माण्हू कसम खणी वाक़ियो बयान कंदा न आलमनि सां। हाणे अॻ में सिन पचाइण वारा हलनि था कॾ बि मखलूक हली करे भट्ठे खे उन खूरे खे खोलनि था। अञा जो नज़र कनि विच बाख जे अंदरि छोकिरो बा सलामत रब जो क़ुरान पढ़ंदो वेठो आहे। बा हिकिड़े वार खे बि तो न पहुचायो आहे। बा माना त छोकिरे खे ॿार कढी था अचनि पुछा कंदा छोकिरा ॾे त ख़बर तुंहिंजो बा में कीअं बचा थियो। छोकिरे बयान जॾहिं ज़ालिमनि मूंखे बाह में उछलायो मां ॾिठुमि त हर तरफ़ खां बाह ईंदी पई आहे। मां सोचुमि त बाह खे थधो कयां त कीअं कयां। मूंखे एतिरे में क़ुरान पाक जो सबक़ यादि आयो। मां शुरू करे पढ़ियुमि बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिक यौमिद्दीन इय्याका नअबुदु व इय्याका मां रब जे क़ुरान पाक जो सबक जो शुरू कयो बा मां खां परे हटी भी ही रही सीने तां कपिड़ो परे करे चए तो मुंहिंजे सीने ॾे नज़र रखियो। गर्मी जी मौसम आहे गर्मी जो असर कोन्हे को बा जे अंदरि मुनी जो असर कोन्हे को इन जात रब साईं सीअ खे मोकिले मुंहिंजे जान ते सीअ जूं लूहां बणाए त रब क़ुरान जे करे महिरबानी करण वारो आहे। अर्ज़ कयां क़ुरान पाक जे सबक जे करे अल्लाह जी वॾी महिरबानी थींदी आहे। बाने खे घुर्जे अल्लाह जे क़ुरान पाक खां सबक वठे फ़ैसिला वठे। अर्ज़ कयां अल्लाह जे क़ुरान इहो फ़ैसिलो कयो आहे त अबे मां जी बि तव्हांखे इज़त करणी आहे। चूंकि जेको मुंहिंजो मौज़ू हुयो अबे मां जी फर्मा बरदारी वालदैन जी फर्मा बरदारी अल्लाह सला तव्हां असांखे अबे मां जी इज़त करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। अल्लाह उन्हनि जी फर्मा बरदारी करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। छो त कामयाबी इन में आहे जंहिंमें अल्लाह जो हबीब सुनो रबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हुक्मनि ते हले इंसान जी कामयाबी आहे त इन शइ में कामयाबी आहे। अल्लाह खां दुआ आहे अल्लाह सभिनी खे क़ुरान ऐं पाक करीम जे फरमान ते हलण जी तौफ़ीक़ अता फरमाए। अर्ज़ कयां अल्लाह साईं जे क़ुरान पाक जूं ॻाल्हियूं पुछंदा कयो। अल्लाह साईं जो क़ुरान पाक सभु ॻाल्हियूं सम्झाईंदो आहे। काथे जो मां रब साईं जे क़ुरान पाक पुछा कई काथे ईअं सॾु कंदे फरमाई अलिफ लाम मीम ज़ालिकल किताबु ला रैब फ़ीहि हुदल लिल मुत्तक़ीन। रब साईं जो क़ुरान पाक बयान कंदो आहे इहो अथव किताब जंहिंमें को शक ई कोन्हे को। अल्लाह ॼाणींदो आहे जेको हिदायत आहे परहेज़गारनि जे लाइ नेकनि जे लाइ भलाई आहे अल्लाह जे क़ुरान जे अंदरि आहे भलाई आहे। ऐं अल्लाह साईं बहितरी रखी आहे त पंहिंजे मालिक साईं मिठड़े क़ुरान में रखी आहे। अल्लाह खां दुआ आहे अल्लाह सभिनी खे क़ुरान पाक ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। आख़िर में मां इहे दुआयूं घुरदुमि त अल्लाह साईं हर मुस्लमान खे क़ुरान पाक ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। दीन इस्लाम ते हलण जी आसानी फरमाए। छो त दीन इस्लाम को सवाद आहे इंसान जेको आहे त अधूरो आहे।
मुसलमान जॾहिं कलमो पढ़ियो आहे ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मद रसूलुल्लाह